त्वमेव विद्यां द्रविणां त्वमेव त्वमेव सर्वं मम देव देव। ओम नमो भगवते वासुदेवाय। श्री परमात्मा नमः। श्री गणेशाय नमः। श्रीमद्भागवत महापुराण दशम स्कंद कलिला त्रयोविंशोऽध्याय। 23 कात्यायनी व्रत वस्त्रहरण चरित। श्री शुकवाच कहति व्यासक कुमार सुण राजन रसभर। शरद ऋतु बहि गला हेमंत ऋतु प्रकाशिला। कृष्ण आदेशे गप पुरी जेते उपजिले कुमारी। कृष्ण भजन पुण्य फले रमिले वृंदावन स्थले। तुल्य बयसी नव बेशे खेलती नाना खेल रसे। हेमंत देखिण उषत सकले कले नवव्रत। हविष भुंजी एक बारे दुर्गा पूजती नदी तीरे। अल्प रात्र थाऊ नीते जमुना जाती प्रभाते। स्नान करिण शीत जले बालका स्थापी नदी कूले। पूजती नाना द्रव्य घेनी जय सबदे गीत ध्वनि। गरग हर गौरी करी ध्यान मने चिंतती भगवान। पूजार अंते पादे पड़ी गुपते परती गुहारी। हे कात्यायनी महामाई परम जगेश्वर तुही। भौमात शंकर युवती नंद कुमार दियपति। जेहो अधिक बरे कार्य नाही पसना हुआ महामाई। 16 सहस्र गप नारी बरई छिले नरहरी। एक आरके न जानती मने बरिले कृष्णपति। बोलती कृष्ण बर हेऊ तार भक्ति रे दिन जाऊ। कृष्ण भक्ति भाव आसे तपस्या देले कमासे। रात्र उठी गीत गाई चलती जुथ जुथ होई। एक आरके भुज बंदे हरि भावती गीत नादे। विविध रूपे गुरु हासे मिले जमुनार पासे। वस्त्र पालती कूले थोई जले पशिले गीत गाई। आनंद के करिबंत जही रमिबे गोपीनाथ। एक आरके जल फिंगी जले बुड़ती गड़ छंदी। बुड़ती कुआरे धरी मुखे छिंचती कुंकु करी। आनंद हास परिहास जानीता प्रभु पितवास। गप बालक घेनी संगे मिले नदी तीरे रंगे। कूले देखिले वस्त्र राशि पवन कहती विश्वासी। सुन पवन मोर बाणी वस्त्र तु थुअ बुक्षाणी। तत्फले प्रभु दामोदर उठिले कदम्ब वृक्षर। वस्त्र जे नदी कूले थिला पवन जगे उड़ी गला। कदम्ब वृक्ष जाई पड़ी देखियो सती नर नाहरी। गोपाले उठी वृक्ष डाले वस्त्र बांधिले माळे माळे। बालके वृक्ष डाले खाई नाचंती करताली देई। मुरली नाद उच्च स्वर मधे विजय दामोदर। गोपी थिले जल मध्य कने शुणिले बेणु नादे। संभ्रमे छाड़ी जल केली वृक्ष को चाहती निरली। बोलती वृक्ष की सहस देख दैव भविष्य। एठाकु के मते होइला दैव जगे नंद बड़ा। केवले बने न थाई
पाई केवले भल ही सहला ब्रतक आज हूँ सरीला केवल देख वृक्ष डाले अनेक उड़ती चिराले कूल को चाही न बोलती मरण होइला घाती पालटा वस्त्र कूले नाही चकिते चौदिगे चाही बोलती वस्त्र केणे गला एड़े ग पवन बहिला उड़ी के बण दिगे गला लजात मरण बलिला किस करिबु आज जले कन्याए बाळती विकले दास बछल भाव ग्राही कहती पिंकी अनाई वस्त्र गबने पड़ीला पवन उड़ाई आनिला रुंडाई वस्त्र आंधे आनी वृक्ष बांधिलु एही क्षणी जेते जेबे तुम्बर हईला आंबर जसत रहिला जे जाह वस्त्र आसिलियो शीतल जले गन थाओ शुणी चकित गप बाळे बोलंती पड़िलु पंचाळे एक आरके मुख चाही बोलंती गाले हस्त दे केमते उठी जीवु आज मरण बलिला तलाज श्रीकृष्ण मुख पुओ नाई बोलंती कपवर हई तुअटु जशोदा कुमार पियर नंद महाकुड़ जानिलु तोर बड़पण आंबर वस्त्र बेगे आण पकाई दियो बेगे काढ़ी वृक्ष पलटा आंब साड़ी एड़े नीलजपण तर काहू शिखिलु दामोदर शुणी बोलती चक्रधर ए बड़ नीति तुम्भर जे पुणी पर उपकारी ताहाकु पथे दे नहीं मारी पवन नेउथिला बळे आंबे बांधिलु वृक्ष डाले तोहिर फल मु पाइली तुम्हांकु वस्त्र जे जाचिली मुतन कली परिहास तुम्बे तमहर विश्वास एबे वस्त्र आसिलियो न जानी कि पगाई दियो महर देह मिथा नाही हसी बोलती भाव प्राई शुणी आनंद सानंद मन होई गोपी बोलती कृष्ण चाई तुअटु गप पुरसार बंधु बांधव आंबे तोर वस्त्र पकाई दियो तले पड़ुछु तोर पाद तले श्याम सुंदर तो चरणे सेवा करी बोदासी पणे तुझे बेन देबु पकाई कहिबु कंस आगे जाई शुणी बोलती चक्रधर तुमे हदासी देबे मोर तेबे करिब मौतर न जानी कप किंपा कर जे जहा वस्त्र चिन्हि निय न देले राजागे कह कंस को किंपा एड़े डर सदर मौला महर ताहांकु मोर भय नाही अनायन पालित मोहि वस्त्र पवन नेउथिला आनिबा दशम हईला एक कथा तुम्हकु जगाई धर्म ही अछि ना नाई कृष्ण मोहन कथा शुणी कन्याए मने मने गुणी कंठ प्रमाण जले खाई कंपति कृष्ण मुख चाही हरि को जिणी न पारिले नील निर्भय लजा उपेखिले जनी आछादी बाम करे तीरे उठिले लाज भरे दया सागर भावग्राही वृक्षर डाल वस्त्र फे पालट वस्त्र फेनी कंदे
ବୃକ୍ଷ ଲାଇଲେ ଆନନ୍ଦେ ଗୋପୀଙ୍କ ସୁଧ ଭାବ ଚାହିଁ ହସି ବୋଲନ୍ତି ଭାବଗ୍ରାହୀ ଏନ ହେ ତୁମ୍ଭର ଉଚିତ ବିଶେଷ କରିଅଛ ବ୍ରତ ବିବସ୍ତ୍ର ହୋଇ ଜଳେ ପଶି କୂଳେ ଉଠିଲ ଏବେ ଆସି ଏ ବଡ଼ ଅପରାଧ ହୋଇ ନରକେ ପଡ଼ିବଟି ଯାଇ ଏ ଦୋଷ ନଥାଉ ତୁମ୍ଭର ଦେବତା ନମସ୍କାର କର ହସି ବୋଲନ୍ତେ ବନମାଳି ଶୁଣି ଚକିତ ଗୋପବାଳି କପାଳେ ଦେଇ ଏକ କର ନ ମିଳେ ଦେବତା ପୟର ଦେଖି ବୋଲନ୍ତି ଯଦୁପତି ଏ ବଡ଼ ତୁମ୍ଭର ନୀତି ଶାସ୍ତ୍ର ଶୁଣିଲା ତୁମ୍ଭ ନାହିଁ ମୁଦାହା ଅଳ୍ପ ଜାଣଇ ଶୁଣ ଗନାରୀ ଏକ ଚିତେ ବିପ୍ରେ କହନ୍ତି ବେଦ ମତେ ଯେ ଦେବ ଗୁରୁ ଏକ କରେ ନମନ୍ତି ଅଜ୍ଞାନ ବ୍ୟବହାରେ ତାହାର ଛେଦି ଯେବେ କର ସେ ଅପରାଧ ହୋଇପାର ନହିଲେ ଯେତେ ଜନ୍ମ ହୋଇ କର ଯୁଗଳ ଦାନ ଥାଇ ଶୁଣି କୁମାରୀ ରସ ଭରେ କପାଳ ଦେଲେ ବେନି କରେ ଦେବତା ଗଳ ଗେଲେ ରହି ଦେଖି ସାନନ୍ଦ ଭାବ ଗ୍ରାହୀ ନିର୍ମଳ ଚିତ୍ତ ତାଙ୍କର ଜାଣିଲେ କମଳାର ବର ଗୋପୀଙ୍କ ଭାବେ ଦଶଇ ଯେ ଯାହା ବସ୍ତ୍ର ଦେଲେନି ଗୋପୀଏ ପିନ୍ଧି ଯେ ଯାବାସ ଆନନ୍ଦ ମନେ ଅଚହସ ଦେବତା ପୂଜାର ବିଧାନେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ବରିଛନ୍ତି ମନେ ଜାଣିଲେ ପ୍ରଭୁ ନାରାୟଣ ଗୋପୀଙ୍କି ବୋଲନ୍ତି ବଚନ ହସି ବୋଲନ୍ତି ଜନାର୍ଦ୍ଦନ ମୁହିଁ ଜାଣିଲି ତୁମ୍ଭ ମନ ଯାହା ମାଗିଲ ଦିଅ ପୂଜି ସେ କଥା ଅଛଇ ନୁହେଁ ଜି ମୁହିଁ କରିବି ତାହା ସତ୍ୟ ହସି କହନ୍ତି ଗୋପୀନାଥ ମୋର ଚରଣେ ଯାର ଚିତ ପୁଣି ବିଷୟ ହେଲେ ରତ ଜନ୍ମ ମରଣ ତାର ନାହିଁ ବାଜିଲା ଧାନ ପ୍ରାୟ ହୋଇ ଏ ବୃନ୍ଦାବନେ ରାତ୍ରେ ଥାଇ ତୁମକୁ ରମିବଇ ମୁଇ ସଂକଳ୍ପ କଲ ବ୍ରତ କରି ହସି ବୋଲନ୍ତି ନରହରି ହେମନ୍ତେ କୃଷ୍ଣ ଆଜ୍ଞା ପାଇ କନାଏ ଗଲେ ତ ସହି ଗୋବିନ୍ଦ ପାଦେ ମନ ଧଇ ମିଳିଲେ ନିଜ ଘରେ ଯାଇ ଗୋପାଳ ମେଳେ ଦାମୋଦର ଗାଈ ଚରାଇ ଗଲେ ଦୂର ନିଦା ଘର ବିତେଜ ଲାଗି ପଏ ହଇଲେ ଦୁଃଖ ଭାଗି ଚରାନ୍ତି ଗରୁ ଗୋପ ଶୀତଳ ଛାୟା ବୃକ୍ଷ ତଳେ ବୃକ୍ଷକୁ ଚାହିଁ ଦାମୋଦର ବୋଲନ୍ତି ଗୋପଙ୍କ ଆଗର ହେ ସ୍ତକ କୃଷ୍ଣ ମିତ୍ର ମୋର ଶ୍ରୀରାମ ଅର୍ଜୁନ ସୁବଳ ଅଂଶ ବିଶାଳ ଦେବ ପ୍ରସ୍ତ ଦେଖ ଏ ବୃକ୍ଷଙ୍କ ମହତ ପରେ କରନ୍ତି ଉପକାର ସୁଜନ ପ୍ରାଣୀଙ୍କ ବ୍ୟବହାର ଶୀତ ବଳ ସାଗର ମଧୁକ ସହି ଆମକୁ ଦିଅନ୍ତି ସୁଖ ଧନ ଜୀବନ ଏହାଙ୍କର ଜୀବିକାନ୍ତି ପ୍ରାଣୀଙ୍କର ସୁଜନ ଘରେ ଯେନେ ଯାଇ ଅତିଥି ନିରାଶ ନୁହଁ ପତ୍ର କୁସୁମ ଫଳ ଛାଇ ମୂଳ ବକଳ ଦାରୁ ଦେଇ କ୍ଷାରଙ୍ଗାର ଭସ୍ମ ଠା ଗୃହକୁ ସାଜିବାଡ଼ କଣ୍ଟା ଏତେ ପ୍ରକାର ସେବା କରି ନିତେ ପର ଉପକାରୀ ଆଙ୍କ ପ୍ରାୟ ଯେବେ ହୋଇ ସଂସାର ମଧ୍ୟ ଦେହ ବଇ ମନ ବଚନ ଧ୍ୟାନେ କରି যে হয় পর উপকারে দিন হরতি দুঃখ সুখে সে ধন পরলোকে পুষ্প পলব ফল দলে তরুর নম্বর
କୃଷ୍ଣଙ୍କୁ ଦେଖି ଗୋପ ବାଳେ କହନ୍ତି ଖୁଦାର ବିକଳେ ସେ ରାମ କୃଷ୍ଣର ବ୍ରତ ନମଇ ଦଶ ଜଗନ୍ନାଥ ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ଭାଗବତେ ମହାପୁରାଣ ପରମହଂସ ସଂହିତାଂ ଦଶମ ସ୍କନ୍ଧେ वस्त्रहरणं नाम त्रयोविंशोऽध्यायः भीमशापीरणे भङ्ग मुनेरोऽपि मतिभ्रम यदि शुद्धम् अशुद्धं वा मम दर्शन विद्यते तदियं वस्तु गोविन्द तुभ्यमेव समर्पये तेन तदिं कमले रतिं यशस्वासुतिम् ॐ पुण्यमिदः पुण्यमिदं पुण्यात् पुण्यमुदच्यते पुण्यस्य पुण्यमादाय पुण्यमेवावशिष्यते।